मेन दुख उठियो, टिप्पण बंद होया उन्नो। बीजो कोई बात ही नहीं होती। सब वो बैरों ने बंद कराई, 10-5 जणों रे वो वीआईपी रे आवता डेरा, वो हैंग बंद होया जणो दुख उठियो पूरो। बीजो कोई बात नहीं होती। मूं को मारे न बापसी रे तो इतो प्रेम होतो, मतलब बापसी मारे बिनो दूध ही को पीता। हैं? हमें प्रवचन हम भाई रे, मैं तो घणी दीना भजन हम करन हम, आज तो मूं काई कोई भजन याद है ना तो ठीक है, बा जबान दियोड़ी होती, बस आज तो आवे जेड़ी स्थिति में मूं नहीं होतो। पण मैं जबान दियोड़ी लाई सोरा इता हैं करियोड़ो, न पसे काई मारे आपरे 4 बजे वटे पहुंचनो होतो, मने तो कोई हालत में पहुंचत मूं। बीज मैं तो तैयारी कर दी थी आवण नी अटे। मूं बई रियो, हो जाओ तो एक बे कोई गाड़ियों बाकी होती जणो बाट जोतो तो बीज मैं तो कोई आते ही ए लारे करता रही। अन इयों ही राते ही एक तरफा निर्णय तो हो गयो तो, तो मैं कहा, मैं उनो कोई मतलब है नी। तो अपे ऊपर मैं कहा, हालो नून जाना उन पस देखो किकर करनो। तो एड़ो बा मार तो हजम में नी आवे कदी। मतलब हिटलरशाही शासन में बात राखणो तो अधिकार हैंगो नी है नी। बात तो राखणी देवता ने के भाई बात राखो थारी। हम पूरी हाँ हो ने एक तरफा पूरो फैसलो पढ़ पढ़ान पसे मार पाए आया। तो बा कोई मतलब ही नी। पछताव लेवणु पहला जो मूं कहूं स्यार हकरा आदमी आया होत नी, बिल्कुल मूं शांति हूं बात करत। अन दूजी बात बा, तो आ डेरो यूं ही बदियो, 2 साल हूं थे कोई ट्रस्ट आलो मार पाए शांति हूं बात करने क्यों नी आया? पहली बात तो शक रे घेरे में थे ही जो। क्या मन कदी बापसी बोलायो कि भाई, चलो, मूं तैयार होतो बा, इतो परो कह्यो ने भाई, मूं बैठो जड़ मार, थू बारे मत जा, मूं तैयार होतो बा, तैयार होतो। पण मैं कहा, मारे पाए जबरदस्ती करावण वाली है नी, बीजो प्रेम हो थे कहो तो मूं गाबड़ो बाढ़न दे दो। अने री बात, आ बहम होतो तो मैं मूं स्टॉम लाऊं, मूं लिखन दे दूं। अने मूं देखो, एने समाज रो विनाश रो कारण नी बण सकूं। मूं थने देखो साफ कह दूं, मने तो पड़ियो दिए। अने आज तो हावळ होयो, हावळ होयो, गुरु महाराज खेताराम जी करे जक बढ़िया ज करे। आ 15 तारीख मारे अठे दियोड़ी होती, जो 15 तारीख आज खाली नी हुई होत, क्यों? लारे मैं आयो पछे तिलोक एकलो तो, 100 जणा माथे अड़बड़ न आया, ताळा सील करिया न उण तिलोक ने बाहर काढ़ियो। अड़े भोग नो फूटोड़े ने, हम किनी घर में जान रात रुक्यो बा, मन तो इयो पछतो, मूं तो खुद मारी नजरों गिर रियो हूं। मतलब मारे हारू, मूं तो बैठो तो मो, अने छोकरों रा माथा फोड़ा न हमें उन अपमानजनक तरीके हूं रोड माथे काढ़ियो बा। नी, थारे समाज में घाटो होतो, एक दिन राखण ने थारे गोडे खटाव नी होतो। ओ काई? नी, ओ पुरोहित काई सतीश कोम रो वे तो काई वे? नी, थारी संस्था इतनी गिरी री, ओ काई? बा एक दिन रो थारे पाए खटाव नी होतो। कोई कहीं कुछ नी, एक तरफा निर्णय हो न हो, हो न हो, किनी बात ही नी हुणे, उठ जावे जकरी। हैं? री बात ट्रस्ट रे नोटिस री, तो थरमो दम है जको मारे देखियोड़ो। नोटिस दिया था दुकानों खाली करावणा, काई कोई, कोई बात ही नी। हम उन बातों में कोई जाणे बा मतलब नी है, तो एक कोंदो वाला सिलका उतारता जाओ। हम काले एक आदमी आया जको 10 बातों माथे एग्री होया, ओ तो थे सही करियो, ओ सही करियो, ओ सही करियो, तो मैं कहा गलत काई करियो? के माटी थे हम जिलों रो बंटवारो कराओ न, ओ गलत है। मैं को किने करियो मैं? बता, मारे मुंडे हूं तो ओ, मूं तो थे तो बंटवारा कोन मार, अपर रोणीवाड़े ज। रोणीवाड़े मारो बा ओ भाव ओई ज होतो, मारा माहौल खराब नी होयो, उणु पहला मतलब बाड़मेर ओटे लोकल आपों जुड़ियोड़ा न, हमें है जको भेळा ही जे नी, खासा तो हमें भेळा है। तो उणरे घरे एक ही जागण या विवाह री सभा नी हुई जटे अपोर अटे रा ओटे नी आया। प्लस अटे एड़ो एक ही विवाह सभा नी हुई जटे रा बाड़मेर रा नी आया। हमा मूं तो ए भीत दौड़ने खेपरियो तो मारो कदी अने मारो एड़ो भाव होयो होत नी, तो मने खेताराम जी कदी उठूं उड़ायो होत, राखत ही कोन। और तो एक कायरानी हरकत है बा, कोई मतलब कोई मीनिंग ही नी है आज री बात री तो कोई। मातो ही अपोरो ज फोड़नो, पसे 10 जणो है, दो बर होया, सोरा सुप होया। मैं कहा, सोरा क्यों नी सुप है? लारे हाथ है हेंगो रे, ले सोरा करी सोरा। मीटिंगों बीजी रड़ी होन हैंग हिका हिका न पत्ता लिखन दे रिया। मैं तो कहूं धिक्कार है बात है, साधु बणी कलंक हो साधु रे माथे। बापसी रो नी कह रियो हूं हो, भले कोई काले मुद्दो ठाओ नी। है ही नी, कुछ नी है। हमें भाई रे, मूं तो लास्ट थाने इतो हीज कहूं, काई नी, मूं घणी बोलियो ना, मैं तो हमें भले देखो गुरु महाराज जीवतो राखे तो बोलूं, काई ठा मने तो आई ठा नी, आज लास्ट बोल रियो हूं, काई आई मूं थाने देखो है जो पूरो क्लियर कर दूं। हां, आज बात तो देखो, आपरी घर री ज है, कोई बीजों री है नी, पण बा हमें इण तिलों में तेल है नी, कोई लंबा तोंता तोड़ने में तो कोंदे आला सिलका है, उतारता जाओ, निकलता जाई, कोई मतलब है नी इण बातों में। अने मूं कह नी किणने बारे में कहूं बा, मने तो आई हजम में नी आ री। किणने बारे में कहूं मूं? भाई कह नी मूं किणनी बात करूं? मारे तो देखो किणनी काई लागतो होई, हमा बापसी रे कह नी सा बापसी रे, तो काई तो बापसी प्रति प्रेम होतो जणे मूं अठूं 200 किलोमीटर हूं भले मठ नी होता बीच में। अने बाकायदा नी थे कोई कह सा है तो गादी करे नी हर, अरे किणनी गादी ने किणना लेणा देणा? जो पहली बात तो धनाराम जी बाकायदा घोषित होता, मूं आयो जदे मारे तो कोई लेण देण ही को तो नी, कोई लेण देण ही नी होतो। भाई, मूं तो सेवा करने आयो तो, अने हमें मैं तो थोरे मौको होयो जेड़ो माऊ हावळी ज करियो हूं, पण कोई कदर नी बा, नी हमें गिणावणा तो नी। पहलो ही टकराव होयो, 1 करोड़ रुपया लगाड़न बैकुंठ धाम काम करायो, पछे यो ट्रस्ट आळों ने मिनख कहणा हरू होया के भाई थे काई करो? के इण एक साइड में रहन इण मिनख इतो काम करायो रो तो थे हैंग की करो? जण उन्होंने लागी खारी, जण पड़ी दद, मवड़ी प्याऊ में बगीचा न बीजा न पांतर गया हमें मने बा। रेडी है, हमें काई नी, कित्ती रामायण हुई उण हारू। 40 लाख रो काम होयो, अन 15 दिन बा मूं ट्रक रे नीचे 2 घंटा हूतो आडो होन, सोगन। कोई उणना गुण एहसाण कुछ नी। कम कम बा एक 10 बरों रे इत्ती इज्जत तो राखत हती तो। बे टाइम दे देवत। चलो, मूं कहूं थारे एड़ो ईज करणो होतो तो टाइम दे देवत। बात खत्म। अने री बात मने जको नोटिस देवण आयो, उणने बकायदा मिंदर रो कोषाध्यक्ष तो बोले न कुर्सी रे गुडे, उणने मूं हकीकत में ओळखूं ही नी तो मूं कीकर कहूं ओळखूं। ऊ आन अन पासो बोलते ही बा बात ही इण हिसाब हूं करिए कि भाई नी खाली करो तो मने करावणा आवे। तो पसे तो कीकर मूं काई कहूं? बोलियो ही है जेनू। पूरो रपीज बोलियो न। भाई बात साधु रे बा, एक बात कहूं, थे चलो मती मानो। पण साधु बात करने साधु कोई आयो होत नी, मूं घणी तरीके हूं करता। एड़ा फर्जी ने मेलिया तो मूं किने बात करूं? अने वो कोषाध्यक्ष बा कदी मारे पाए आयो ही नी, मैं देख्यो ही नी, तो मूं के, उणने सिर्फ ईगो के मने यो कीकर कह दियो थाने ओळखूं ही कोनी। तो नी ओळखूं तो मूं, एड़ा तो बापसी रा वकील बण नोट घणा आवे। मूं किने किने जवाब दूं? एड़ा तो घणा आवे बा। अने इण वकीलों रे चक्कर में ज आ हैंग आ हुई है। बा परिवार और समाज का नाश होने लगता है जब समझदार मौन और नासमझ बोलने लगते हैं। आज वही जोयो। एड़ा एड़ा मिनख आन बैठा रहा, पण बा एक चीज भळे है। वो एक बात नहीं है कि मेरा पानी उतरता देखकर किनारे पर घर मत बसा लेना, मैं लौट करके आऊंगा। बा इत्ती तो पोंतर जो ही मती, मोई को इत्तो तो बा हाव मोड़ो तो मोई नु ठीक है, हाँ। एक चीज मूं कासो पड़ूं बा कि होमा जो बापसी नी वे न, तो बा मनी निपटनो आवे कोई, इत्तो मूं कमजोर नी हूं, पण इत्तो गद्दारी नी हूं कि मूं बापसी रे होमा लारे ओळखी जन बा इयां रे होमा मूं कीकर फरूं। मने आई हजम में नी आवे। हमें सही पूछो जणे, हमें मूं अर्जुन रे युद्ध हूं पहला वाली स्थिति ने मूं पूरी तरह हूं मतलब हजम सकूं कि वो लड़ाई करण हूं एक दिन पहला अर्जुन री स्थिति काई हुई वेला, या युधिष्ठिर री काई हुई वेला महाभारत वाली। एक जणे मने कह्यो बा ढंग रो आदमी तो मने कहे बा कि बापसी खेताराम जी और काई करता ही नी। मैं कहा थारो शक तो वाजिब है, पण महाभारत हूं पहला कृष्ण भगवान ए तो बापसी तो सूक्ष्म शरीर में है हमें, मतलब सत्ता यों री हाल री है, पण स्थूल देह में तो नी है नी, हरीर हूं तो नी है। हाँ, मूं कहूं हरीर हूं सूक्ष्म रूप हूं तो हजार बण जावे, पण स्थूल शरीर हूं तो नी है नी। तो जदे कृष्ण भगवान स्थूल शरीर हूं मौजूद होता, दुर्योधन ने कित्तो हजमावण ने खेपिया, हजमिया? नी हजमिया। तो बा देखो, अज्ञानी ने हजमाणो होरो, ज्ञानी ने हाव होरो, अन अहंकारी उनो नाश होयो हजमी नी हजमे। कदी नी हजमे। पण बा आ मने आज ठा पड़ी री के बावसी आपों घेटा बकरा सोड़ाया, पण बुद्धि अजे घेटा बकरा ही सरा री है। आ ठा पड़ी री, हकीकत कह रियो हूँ। जो उणमें बुद्धिजीवी होयो होत नी कोई ढंग रो बा, जके रे लारे भाव 10-5 जुड़ियोड़ा वे न, उणने इयों काढण हारू एक विचार करणो पड़े। अन थे मने काई काढो बा, नी कहणो, मैं बातां तो कोंदा वाला सिलका है। 1.5-1.5 लाख रा घोटाला, काई 1.5 लाख, ऊ तो भेळा फिर रिया मस्ती हूँ। हमें बिस दो मुनीम बैठा है, आज मिंदर थपियो उणु लेन एडी सोटी रो जोर लगाए रो घोटाला कर रिया, मस्ती में बैठा, ऊ नी बदल रिया है। अन मैं काई करियो भाई, जको इत्तो ताबड़ ए निर्णय थे बीजा समाज रा घणी मुद्दा पड़िया, और मत लो कन, ऊ एक्शन लो तो थाने जाणूं के दमदार नेतृत्व है। कई वो कायरपणो करियो, टपोरियों लान, उणने करम भोंगान, पसे पुलिसों लगान, उई अटूं लारे सीलों दे रही है। वाह रे वाह। बा उण तिलम कोई मतलब ही नी, बात करूं तो कोई सारी नी। हमें देख नी वे तो पसे कोई काई करूं, ले हमें सही पूछो जाणो तो अजे मने ठा नी है कि मूं खिज जाऊं न काई करूं। मने आपने अजे काई ठा नी है कि मूं काई करूं। हाँ, बीजो देखो, मने बा आ बदनामी नी आई होत न तो कोई गम नी होतो। मूं बा उजागर तो नाम नी करूं। मारे एक साधु रा तो करार होयोड़ो तो मैं कहा 5 बर मूं रहूं, इणो पसे मूं मारे बोलो बोलो एड़ो निकलूं लारूं कनी ठाई को पड़े, मूं मारो चुपचाप जान हिमालय में कटी माळा फेरूं। पण बा बदनाम होन एड़ो माहौल बनायो न तो इण माहौल में मैं को मूं नी जाऊं, क्यों मारे माथे बदनामी आ री। मतलब कलंकित होन नी जाऊं। अन पसे बापसी कहे तो बेरम पड़ने तैयार हूं, तो मूं कदे नी मानियो। का कदे मैं इयों तो नी कह्यो नी। अन ओटे उण दिन थे इयों पूछो, बापसी मने बोलाड़ियो तो मूं बकायदा माळा ही उतारन गयो। बापसी रे होमा माळा नी पहरी बा, मैं आज दिन तक नी पहरी। अन ओ मूं गायत्री करूं तो आई गोडे राखूं, आ माँ भवानी राखूं, ए ही मेलन गयो। ओ डंडी हाथे नी लेन गयो मैं, गुरु महाराज री मर्यादा है। काई मने कोई बा अकल देवण ने इतनी तो मारे में बुद्धि है, कोई अकल देवण ने कोई मने कोई बाजार में लावणो को पड़े न के भाई मारे कोई फॉल्ट होया रा दिमाग रा तार जको मने पूछणो पड़ी। इतो तो मने ठा पड़ रियो है। मने काई हिकावे के भाई मर्यादा राखणी, मर्यादा मने अच्छी तरीके हूँ राखणी आवे। अन तो मूं बापसी री नी राखूं, तो मूं थोने काई हिकाड़ूं के भाई थे राखो थोरे माँ बापों री, तो मूं किए मुंडे प्रवचन देऊं थोने? तो ए मर्यादा हैंग मने टॉप तरीके हूँ राखणी आवे, पण बा कुल मिलान पूछे कोनी, पूछे कोनी। थोरो छोकरो थोने एक बार पूछी, दो बार पूछी, तीन बार पूछी, थे को जस ज्यों कर, जस ज्यों कर, जस ज्यों कर। तो बस लास्ट में वो काई करी? कोई वो कन भली। अन नी कहणो बा, हमें तो कोंदो वाला सिलका है, सोगन हूँ, वो चिट्ठी मार पाए अजे पड़ी, 4 साल पुराणी। बापसी री मुकुंद घोड़े री हमादी री नवी बनावणी होती, जण मैं बापसी ने चिट्ठी लिखान दी एक जने गोडू। हम आज तो नट जाई, पण उणमें ये ढंग ढंग रा आदमी पाए। बापसी प्रसाद ले रिया था, मैं चिट्ठी दी, बापसी आपरो आदेश हुए तो मुकुंद घोड़े री हमादी बढ़िया बनाऊं। बापसी पूछ्यो, केड़ी? मैं कहा, आप को जेड़ी। तो के गुरु महाराज सवार वे उड़ी, तो मैं कहा, बापसी बणे नी। क्यों पर मिंदर पाए एन पसे मूर्ति रे माथे बापसी खेताराम जी रो तो मिंदर ही पाए एन मूर्ति पाए, जण मैं कहा, एक महाराणा प्रताप री जो मोटे घोड़े माथे न जेड़ी वे तो मैं कहा, बापसी फूट री दिए। तो के बापसी के कर री। बड़ो कह्यो के पालड़े गाय री है न उई कर दीजे, तो मैं कहो आपरो आदेश। तो अपे तैयारी करी, एक भामाशाह तो बापसी के पया कटूं लाई, मैं बापसी है आदमी। वो भामाशाह तो उण तैयार होतो, उण 50 लाख रो पूरो प्रोजेक्ट उण ठायो, एकदम इस्कॉन आलो इंजीनियर बीजो बोला बोलून हैंग रेडी काम करियो। भाटो बीजो कटान रियो, उन कनी दिनो गोदो बापसी नटगा। मन के नी करनी। सोगन थे जाणो झूठ बोलियो, 10 लाख रो हाई दियोड़ी गी। क्यों भाटे आलो के मारे मो को भाटो काम नी आवे, वो काटियोड़ो मूं इनो काई करूं? तो एनी मूं तो सही पूछो जण इतो प्रताड़ित हूँ 3 सालों कि मैं काई काई हुणिया थे यो रे बे चार जणों री फेसबुक खोल दीजो, थोने ठा पड़ जाए कि मूं तो इनी तो फोन